नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण देवत हूँ। जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसने बताहूँ वैसने करना है। ये सरल विधि आय, एला कोई भी कर सकथे। लड़की ला वशीकरण कर सकथे, लड़का ला, पति ला, पत्नी ला, कोई भी कर सकथे। तोला सामान लेगना है, पांच प्रकार के मिठाई, दू ठा नींबू और लड़की के फोटो, अतना सामान लेगना है। और अगरबत्ती दू ठा। काली माई के मंदिर जाबे, काली माई के मंदिर में जाके वो पांच प्रकार के मिठाई ला माता काली ल दे दे। दू ठा नींबू ला उहीच में काट के पांच प्रकार के मिठाई ऊपर में रख दे। दू ठा अगरबत्ती जला के माता काली से प्रार्थना करबे। अब फोटो ला फोटो सामने में रख, सामने में रखे के बाद माता ल कहना, "यही लड़की ला वशीकरण करना है माँ," कहिके। ओकर बाद माता के मेर भभूत रहिथे, भभूत ला धर के नान ले, भभूत ला धर के नान के ओला घर में रखे रही। घर में जतना टाइम तोला खाना खात हस, खाना खाबे तब तक थोड़ा से खाना में डालना है, लड़की के नाम से खाना में डाल। जैसे जैसे ते खाना खात जाबे, वैसे वैसे लड़की ल याद आवत जाही। जैसे जैसे ते खाना खा, वैसे वैसे लड़की के याद होवत जाही। लड़की तोर कोती तिरात जाही, कहूँ भी रहे। एकर मंत्र ये है, "काली काली महाकाली, दोनों लड़की को बजाए ताली।" बस अतने आय। एक ठा वो अलग रहिथे, ये सिर्फ अतने भर हे, "काली काली महाकाली, दोनों लड़की को बजाए ताली।" बस अतने भर बोलना है। वो कहूँ भी लड़की रहे, वशीकरण हो जाही। जय माँ काली।